अबे छोटे। हाँ। तोर कर पेचकस हे का? काबर रे भाई? अरे मोला दिल खोल के बात करना हे। राम राम बाबा। अबे ते खसक ले कर ले। कइसे करत हस गा? चल एक झन नया आइटम आए, देख के आबो। अबे आइटम वाइटम के बारे में झन गोठिया ते ह। का होगे बता ना त? कोरोना वायरस के चेकअप करा गे रहूं ढोल डॉक्टर करा। हाँ, तब पॉजिटिव होइस के निगेटिव होइस? कोरोना वायरस नहीं होए, एड्स हो गए मोला। अरे कोन कहिथे हमन छत्तीसगढ़ के टुरा मन खाली गुटखाएच खाथन? अरे कोन कहिथे हमन छत्तीसगढ़ के टुरा मन खाली गुटखाएच खाथन? हमन टूरी मन के गारी घलोक खाथन। ले तो एक ठा गारी दे दे ओ। अरे मैं तो गारी दे बर कह रहा हूँ, मारे बर कोन कह रही है? अरे बे, का होगे? बाबू, ओ टेकू दाई हे ना, सुते सुते मर गे कहिथे। त साले कोन ह खड़े खड़े मरथे बे? सब तो सुते सुते मरथे। पागल हे साले ह, पूरा पागल हे। हाँ, महू पागल, दाई पागल, तहू पागल। पूरा खदान ला पागल कहि देना साले। मैं नहीं तो देखा ला बे। दूध पिए से का होथे? गोरा होथे। त भैंसी के पीला कइसे करिया होथे? राम राम गुरुजी। खुश रहा बेटा, जल्दी आइटम पानी मिले। सर, एक ठन प्रश्न पूछना रहिस हे। अबे दिल खोल के पूछ बेटा। सर, ते पहली बार किस कोन ला करे हस? का बताओं यार, आइटम के चुम्मा ले ल गे रहूं, लाइट गोल हो गे, गलती से ओकर दाई के चुम्मा ले परे हूं। जय जोहार संगवारी हो। हो गे? हो गे। त संगवारी हो, हमन ह इसने कॉमेडी वीडियो बनाबो, त तुमन ह हमर वीडियो मन में लइका होवा दू। उही में छट्ठी करवा देना, उही में बिहाव करवा। पता है यार, सबसे ज्यादा बेइज्जती वाला फीलिंग कब होथे? कब भाई, कब? कब? जब गर्लफ्रेंड अपन चार सहेली के आगू म कथे, हाँ। "ए भड़वा 20 रुपया गुपचुप ल तक खवा नहीं सकत।" मोला ये समझ नहीं आय, गुड़ाखू डब्बा कहाँ मिली? Oh, no, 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 no. अबे। अरे तोर ऐसी की तैसी, मोर भाई मारे, धर तो रे। भाई डर लागे लगिस रे, चल तो जाबो। और क्या बनेंगे? ते खूबसूरत हस? आई? अरे तुम अपने आप को खूबसूरत समझती हो? ये तो तुम्हारी भूल है। तुमसे कहीं अच्छा बेशरम का फूल है। तोर मुंह में आगी लगे रे।